भौजी। का होगे? आज ते मोर बहिनी ते का हाल करत रे माँ? देख बाबू, आज ते जइसे तोर घर से आहस ना, ओसने प्रकार के ते चुपचाप ए घर से ते निकल जा बाबू। ते कइसे बोलथस भौजी? ओतका दिन ले मोला आए बर 5 मिनट टाइम हो जाए भौजी। ते आज मोर देवर काबर नइ आथे दई? आज मोर बेटा काबर नइ आके मोर रस्ता देखत रहत भौजी। अउ आज जइसे आहस ओइसे चल दे कथस भौजी। ये का बात हे माँ? हाँ बाबू, ते सही बात ल कहेस। मैं ओतना दिन ले तुंहर भाई बहिनी के मैं रस्ता जोहत रहेंव। हाँ भौजी। मैं तोला अपन बेटा जइसे मानत रहेंव। हाँ माँ। ये दुष्टिन ला अपन बेटी जइसे मानत रहेंव। एला दुष्टिन बोलते। लेकिन अइसन ननद अउ देवर के तो सत्यानाश हो जाए। ते कइसे बोलथस भौजी? बाबू। हाँ। इही में तोर भलाई हे कि ते चुपचाप ए घर से ते निकल जा बाबू। कइसे बोलथस माँ? अतिक बड़े भरे दुख ला देख के मैं छोड़ के चल देहूँ भौजी? ओ भाई नो हूँ माँ, अउ जाहूँ ना तो अपन बहिनी ला साथ में लेके जाहूँ भौजी। बाबू, तोला जाना हे ए घर से तो तोला अकेला जाए बर लगही। अगर कोई ये दुष्टिन ला अपन साथ में लेगे तो ठीक नइ होही, बता दे। नहीं माँ, मैं मोर बहिनी ला छोड़ के नइ जा सकूँ भौजी। काबर नइ जाबे? नहीं जा सकूँ माँ। तोला ए घर से अकेला जाए बर लगही कहेंव ना। नहीं, चल राधिका। कहाँ? नहीं। भौजी। कोई जरूरत नहीं हे, तोला जाना हे ते घर से। नहीं माँ। भैया। भौजी। ए बस चल, चल निकल ए घर ले। नहीं माँ। मोर बहिनी ला मैं छोड़ के नइ जा सकूँ माँ। मैं तोला बार बार समझात हंव बाबू, अगर तहूँ कोई मोर कहना ला नहीं मानबे। नहीं माँ। फिर सोच लेबे तोरो घर में मैं का दशा बना के रख दूँ। भौजी, अइसे मोर से गलती का होथे माँ? गलती? मोर बहिनी ला छोड़ के नहीं जा सकूँ माँ। काबर नहीं जाबे? नहीं। तोला ये दुष्टिन ला छोड़ के जाए बर लगही। नहीं माँ। भैया। एकर अउ मोर बीच के मामला हे। भौजी। अगर कोई ये बीच में रहे ना, तो फिर सोच लेबे दुश्मन, तोरो घर में कुछ भी हो सकथे। भौजी, ये कोन हे, मैं कोन हूँ माँ? मैं कुछ नहीं जानों। तोला ए घर से जाए बर लगही, नहीं घर में। भैया। भैया। ए माँ। तोर खटिया रेंगा तो मुर्दा निकालों। आज ओती तोला बार बार समझा। नहीं माँ। नहीं माना। अतिक तोला तोर बहिनी के माया। हाँ, भौजी। अतिक तोर बहिनी के माया पलपलात हवे। त चल दुश्मन, तहूँ तोर शरीर ले कपड़ा उतार। कपड़ा? कपड़ा उतार। ये कपड़ा तोर बड़े भैया ला हे भौजी। कते तोर बड़े भैया ला हे? ए मोर कमीज फुल। आज अगर तोर बड़े भाई ला माया नइ देते, ये तोर शरीर में कपड़ा नहीं आतिस। ये जतना भी पहने हस ना, ये पूरा मोर ऑर्डर से हे, मोर ऑर्डर। ये तोर ऑर्डर कपड़ा हे? हाँ, मोर ऑर्डर से हे। कोई बात नहीं भौजी। मैं तोला बहुत समझाए के प्रयास करेंव, लेकिन ते मोर कहना नहीं मानस रे दुश्मन। ले भाई। चल उतार, जल्दी उतार, मोर बिल्कुल समय नहीं हे। तोला कपड़ा से प्रेम हे? मोला कपड़ा से प्रेम हे, तुंहर भाई बहिनी से मोला कोई प्रेम नहीं। राधिका। हाँ भैया। आज हमर का गति बना के रख दिस राधिका। वाह भैया, ते हमला छोड़ के चल दे भैया। आज तो गैरहाजिरी में। आओ भैया, भैया कह के चिल्ला मत। ससुर दुश्मन, तोर नास ला करों ते। ये पैंट ला का तोर बाप ह ले हे? भौजी, आज मोर माँ अउ बाप ह रतिस माँ, ये स्थिति, ये गति में नहीं रहतेंव भौजी। कहाँ के तोर दाई अउ कहाँ के तोर बाप? आज गली गली में तुमन चारी निंदा कर करके तोर महतारी ला खा डरेव, तोर बाप ला खा डरेव। नंबर मोर ऊपर लगाहू। ते कइसे बोलथस भौजी? मैं कहि देंव ना तोला पैंट उतार। अइसे कोन बच्चा हे अपन माँ बाप ला खा सकथे माँ? ते खा हस रे दुश्मन। भौजी, जइसे तोर इज्जत हे माँ, वइसे मोरो इज्जत हे भौजी। आज अगर इही इज्जत ला जानतेव, इही इज्जत ला समझतेव, गली गली में तुमन चारी निंदा में नहीं बुड़े। वाह माँ। अगर ये पैंट अपन हाथ से नहीं निकाले रे दुश्मन, त मैं अपन हाथ से खोल निकाल। पैंट ला मत निकाल भौजी। काबर? चाहे त मोर जान ले ले माँ, मैं जान दे बर तैयार हूँ भौजी। ते हा जान दे बर तैयार हस? महूँ तुम्हर भाई बहिनी के जान ले बर तैयार हूँ। नहीं माँ। पहली पैंट उतार दुश्मन। नहीं माँ। चल उतार। हम चल। नहीं भौजी। नहीं माँ। नहीं माँ। नहीं भौजी, अइसन गलत काम मत कर माँ। नहीं भौजी। नहीं माँ, नहीं भौजी। आज मैं तोला बहुत समझाए के प्रयास करे हूँ, लेकिन ते मोर कहना ला नहीं माने ना। वाह भौजी। ये तोर लमगोड़वी बहिनी का नाश ला करो। आज छूटत हन माँ, आज हमला काकर नजर लग गे माँ। आजा भैया, आजा भाई, आज तोर भाई बहिनी के ते जान बचा ले भैया, नहीं तो तोला खोजे में भाई बहिनी नहीं मिले भैया। हे राधिका। हाँ भैया। अब तो भौजी आज दोनों झन ला मार पीट के घर से बाहर फेंक दिस राधिका, लेकिन चल बहिनी, ते हमर घर चल राधिका। नहीं भैया, मैं तोर संग नहीं जाऊँ भैया। ती वापस चल दे भैया, मैं तोर संग नहीं जाऊँ भैया। ते कहाँ रहे राधिका? न तो ते कोई गांव देखे हस बहिनी, न कोई रास्ता राधिका। मैं तोला छोड़ के चल देहूँ राधिका। ते काकर आधार में रबे राधिका? अउ कहाँ जाबे बहिनी, कहाँ जाबे राधिका? अउ तोला माया दुलार कोन दिही राधिका? तोर दुलार ला कोन पुरोही वो, मोर अभागा के बहिनी। भैया। दुलार ला कोन पुरोही वो, मोर अभागा के बहिनी। तोर दुलार ला कोन पुरोही वो, मोर अभागा के बहिनी। मोर अभागा के बहिनी वो नोनी, मोर अभागा के बहिनी वो नोनी, मोर अभागा के बहिनी। मोर अभागा के बहिनी वो नोनी, मोर अभागा के बहिनी वो नोनी, मोर अभागा के बहिनी। तोर दुलार ल कोन पुरोही वो, मोर अभागा के बहिनी। तोर दुलार ल कोन पुरोही वो, मोर अभागा के बहिनी। भैया। हाँ राधिका। आज हमर दाई बाप रहते, तइसन हमर नाना गति के नहीं होते। नहीं होते राधिका। हमर बर तो माँ हे ना बाप राधिका। हाँ भैया। हमर बर तो कोई नहीं हे राधिका। कोई नहीं हे भैया। दाई मोई रहितिस भैया, करतिस मया दुलार। पारा परोसी मन ला बुला के भेजतिस गा ससुरार। हाँ, राधिका, ते का बात बोलत हस बहिनी? जेन बात बोलत हस ते कोई गलत बात नो हे राधिका। आज तो हमर माँ हे ना बाप राधिका, भाई नहीं हे ना भौजी नहीं हे राधिका। हम तो अनाथ हन बहिनी। हाँ भैया। अनाथ हन राधिका, हमर कोई नहीं हे बहिनी, कोई नहीं हे राधिका। मैं तो गरीबिन के बेटी आवं दाई, मैं तो गरीबिन के बेटी आंव ना, मैं तो गरीबिन के बेटी आंव वो दाई, मैं तो गरीबिन के बेटी आंव ना। नइ हे ना हमरो कोई सहारा वो गरीबिन दाई, नइ हे ना मोरो कोई सहारा वो गरीबिन दाई। आवो, आवो दाई वो गरीबिन दाई, सब में लगा। आवो, आवो दाई वो गरीबिन दाई, सब में लगा। मैं तो गरीबिन के बेटी आंव वो दाई, मैं तो गरीबिन के बेटी आंव ना। मैं तो गरीबिन के बेटी आंव वो दाई, मैं तो गरीबिन के बेटी आंव ना। आवो, आवो दाई वो गरीबिन दाई, संग में लगा। आ जा भैया। आवो, आवो दाई वो गरीबिन दाई, संग में लगा। राधिका, ते मोर कहना मान जा बहिनी। नहीं भैया। ते मोर घर में चल राधिका। नहीं भैया। मैं जइसे खाहूं तोला वइसे खवाहूं राधिका। ते जिद मत कर बहिनी। चल बहिनी। घर जात हन माँ। नहीं भौजी। भैया, नहीं बा, नहीं भाई। द्रौपदी बहिनी, एकर नाश ला करो। अभी तक कोई जगह नइ गे हे, मरे हे वो। मैं कोई जगह चल दिस होही, मर गिन होही कहत हे। ते अउ ये घर में खुसर के एकर दाई ददा मरे हे। इसे में रोवत हे, एकर खटिया रेंगा। गौती बहिनी। लेकिन जब तक ये दुष्टी ला ये घर से ना निकाले करहूं, तब तक महूं ये घर में चैन से नइ रहंव। तेकर ले आन दिन ये दे भिखारी मन एक ले सेक पड़े रथे, रोगहा आथे, एक झन नइ दिखत हे। कोई करा नइ हे का वो? लेकिन हाँ, मैं जा ले खोजे बर। अगर कोई ना कोई जगह अगर मोर नजर में भिखारी दिख जाही, वो भिखारी ला मोर घर में धर के लानहूं। अउ एकर नाश ला करो तेला ये घर से निकालत हे। तभे घर में मैं चैन से रहूं। लेकिन जा ले खोजे बर, कोई ना कोई जगह मोला जरूर मिलही। कहाँ मर गई तो नाश ला करो ते, हाँ? ये दिन वो तेरी पर मरे रखे दैया, ते एक झन नइ दिखत हे। आज मैं तोर अंगना दुआरे में आत हों दाई। मोला एक गिलास पसिया। कोन हस भैया? कौन है भाई? भैया, मोर कटोरा लौठी ल दे दे भैया। हाँ? हे भगवान। मोर कटोरा। भाई, आज मैं तोर अंगना दुआरे में आत हों महतारी। मोला एक गिलास पसिया अउ एक कौरा भात दे देहू माँ। कहाँ मर गए भाई? आई, सूरदास। कोन हस दाई? वाह बेटा, आज ना जाने कौन से अंगना, कौन से डेरी, कौन से गली बले ते भटकत हस सूरदास। वाह बेटा, आज एकर अंगना के डेहरी में भीख मांग के ते अपन पेट ला भरत हस सूरदास। सही बात हे दाई। आज जेन गांव के दाई दयालु देथे, त पेट भर खा लेथस गा। हाँ, महतारी। सूरदास। हाँ, दाई। ना जाने ते कब के खाना खा हस, कब के नहीं बेटा। महतारी। हाँ, सूरदास। 4 दिन होहे दाई, मोर पेट में एक ठन दाना नहीं हे माँ। सूरदास, आज तोला 4 दिन होगे, लेकिन तोर पेट में एक बीजा दाना नहीं हे। नहीं हे माँ। कोई बात नहीं सूरदास, आज ते मोर घर में चल दे। हाँ। मस्त तोला खीर पूड़ी के भोजन खिलाहूँ। हाँ। अउ मोर घर में ले जाके सूरदास, हाँ। तोला इतना बड़े दान करहूँ, तोला जीवन भर वो पुरही सूरदास। दाई। हाँ बेटा। ते आज ए गरीब अंधवा ला ऐसे कौन सा दान देबे महतारी, जेन हा मोला जीवन भर पुरही माँ? हाँ बेटा, आज तोला मोर घर में ले जाके, हाँ, ऐसे दान करहूँ ताकि तोला जीवन भर वो पुरही बेटा। सूरदास, ते मोर घर में पीछू पीछू चल दे बेटा। चल आजा सूरदास, आजा बेटा, आजा सूरदास। ए सूरदास, ए मोर घर ए, मोर घर में पहुंच गेन बेटा। ए तोर घर ए दाई? हाँ सूरदास, इही मोर घर ए बेटा। सुनत हस महतारी? का? आज अगर मैं दुनिया संसार ला देख पातेंव मोर मैया, सही बात रखनी। त तोरे घर ला मैं किंजर किंजर के देख लेतेंव महतारी। ए, सही बात ल केहेस। हाँ माँ। आज अगर तोर दोनों ठन आँखी दिखतिस, हाँ। ये मोर घर ला तो का, ये पूरा दुनिया ला ते घूम दुनिया ला देख लेतेंव दाई। लेकिन तोर बर तो दिन अउ रात एक समान हे। समान हे माँ। बेटा सूरदास। हाँ। आज तोला मोर घर में लाए हँव बेटा। हाँ दाई। लेकिन मोर एक शर्त हे सूरदास। शर्त हे? हाँ सूरदास। ऐसे कौन सा शर्त हे माँ? आज कोई भी भिखारी मोर घर में भीख मांगे बर आथे। हाँ। मैं पहिली ओला दान करथों, ओकर बाद पेट भर भोजन खिलाथों। ये तो बने के बात हे मोर महतारी। सूरदास। हाँ माँ। एक कटोरा अउ लाठी ला दे दे बेटा। हाँ। मैं वो दान ला बहुत जल्द लेके आथों। ला ले दाई। हाँ बेटा। मैं पेट भर खा लूँ, अपन थैला में धर के चले जाहूँ माँ। हाँ सूरदास। ला ले दाई। चल रे दुष्टिन। चल। आज इतना दिन ले ये घर में खुसर खुसर के खात रहे, तोला बहुत मस्ती छारी से। आज ही अंधवा के साथ में जाबे, गली गली में ते भीख मांग के अपन पेट ला भरबे। चला सूरदास। हाँ माँ। मैं वो दान ला लेके आ गेंव बेटा। ला ले दाई। ये दान ला अपन हाथ में प्रेम से दे दे माँ। धर ले सूरदास। दे दे महतारी। धर ले सूरदास। दे दे दाई। सूरदास। वाह महतारी। ला, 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 ला। दे माँ। ला, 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 ला। ला, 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 ला। माँ, हे महतारी। का होगे? आज ते ये का करत हस दाई? ते आज ये गरीब अंधवा ला दान करत हस ना माँ? ये तो कोनो नारी के हाथ असन लगत हे दाई। सूरदास, ते सही बात ल केहेस बेटा। नहीं माँ। आज एक नारी ला मैं तोर हाथ में दान करत हँव बेटा। ये नारी ला ते धर ले, अउ ये घर से ते चुपचाप निकल जा बेटा। महतारी, ते कइसे बात करत हस दाई? मैं अपन पेट ए दुनिया से भीख मांग मांग के भरथों मोर मैया। ते नारी के पेट ला मैं कइसे भरहूं दाई? सूरदास, आज तोला ये नारी के पेट भरे के कोई जरूरत नहीं हे सूरदास। माँ। आज एक जगह चुकले छाँव में बइठे रबे, ये नारी दू पइसा बनी करही, तोला पेट भर भोजन खिलाही सूरदास। वाह महतारी, आज मोर ये दुनिया में ना रहे ठिकाना दाई, ना बइठे ठिकाना मोर मैया। हाँ बेटा। अब ये नारी ले जाके मैं कहाँ रखूँ माँ? सूरदास, ते मोर कहना ला मान जा। नहीं दाई। इही में तोर भलाई हे सूरदास। बेटा, आज मैं तोला इतना बड़े दान ला, तोला तोर कल्लई ला दे के मैं दान करत हँव सूरदास। अगर ते मोर बात ला मान जाबे, एक दिन तोर भविष्य बन जाही सूरदास। मैं नारी ला अपन संग में नहीं लेके जाऊँ माँ। देख सूरदास, मोला ज्यादा समझाए के मौका मत दे बेटा। इही में भलाई हे कि तोर चुपचाप ये नारी ला धर ले। माँ, निकल जा। नहीं माँ, मैं नारी ला अपन संग में नहीं लेके जाऊँ माँ। सूरदास। हो माँ। अगर कोई ये नारी ला धर के घर से नहीं निकले, ते तहूँ सोच लेबे रे अंधवा, मार मार के तोरो खटरी निकाल दूहूँ। वाह महतारी, आज ते मोला बुला के अइसन अत्याचार करत हस माँ। एमे कोई अत्याचार नहीं हे रे। सुनत हस दाई? का? भले ते आज मोला मार मार के मोर प्राण ला ले ले महतारी, लेकिन वो नारी ला अपन संग में नहीं लेके जाऊँ माँ। सूरदास। हाँ माँ। आज ते ये घर में अपन प्राण ला दे बर तैयार हस। हाँ दाई। लेकिन ये नारी ला धरे बर तैयार नहीं हस। नहीं महतारी। वाह रे कानवा, आज वो अतना दूर ले तोला घर में लानेंव, ये नारी ला धर के, लेकिन तोर अतना परन हे रे सूरदास। जा, ये दे सामने में तालाब दिखत हवे, उही तालाब में झपा के मर जबे। दोबारा ये गांव में अपन सकल। वाह महतारी। माटी के काया रे संगी। माटी मा मिल जाही। हरि भजन ला कर ले दीदी। आज ते का करत हस महतारी? हर पार लगाही। वाह माँ। सूरदास। हो दाई। अभी भी वक्त है रे दुश्मन, ये अभी भी वक्त है, नारी ला धर ले, चुपचाप निकल जा। नहीं माँ। नहीं तो सोच लेबे रे अंधवा, मार मार के घर में तोरो मैं प्राण ले दूँ। नहीं दाई। चल, धर के निकल। ते मोर से अइसन अत्याचार झन कर माँ। ये में कोई अत्याचारी नहीं है, ये में कोई पाप नहीं है, मैं तो तोर लेके पुण्य काम। कबीरा खड़े बाजार में, सबे से मांगे खाए। ना कहूँ से दोस्ती, ना कहूँ से बैर। मैं तोर पाँव परत हूँ महतारी। चुपचाप नारी ला धर, अउ ये घर से तोर मुख ला काला कर रही है। चल उठ। चल उठ। चल उठ रे, अंधवा। आगी लगे पहाड़ में, जर के चंदन रूख, फांफा मिर्गा उड़ चले, चांटी ला होगे दुख। आज ते मोर से अइसन अत्याचार। चल उठ रे दुष्टी। ए, ये घर में रोना गाना झन कर रे कानवा। नहीं माँ। सीधा भाई ये नारी ला धर। अब ये घर से तोर मुख ला। चल, हाथ ला धर। आज एक नारी ला मैं तोर हाथ में दान करत हंव। नहीं माँ। अइसे तोला घर से विदाई नहीं करों रे कनवा। आज ही नारी के गला में हार डाल के मैं तोला सुंदर घर से विदाई करहूं। चल, हाथ ला धर। नहीं माँ। चल धर। नहीं दाई। नहीं माँ। कहाँ के तोर माँ मर गे दुश्मन। नहीं माँ। चल धर रे दुष्टी। अइसे काबर करथस महतारी? अइसे मत कर माँ। वाह रे दुश्मन। नहीं माँ, नहीं महतारी। कब के तोर माँ ह मर गे रे दुश्मन। ओतना दिन ले तोर हर बात ला मानत रहेंव, हर बात तोर विश्वास करत रहेंव, लेकिन आज जेन मैं कहूँ काम तोला करे बर लगही। नहीं माँ। ए हार ला धर अउ चुपचाप अंधवा के गला में डाल। अइसे मत कर भौजी। चल धर। नहीं भौजी। सूरदास। हाँ माँ। प्रेम से नारी के गला में डाल ले हार। दाई। का? ते का मोला हार ला धरास महतारी। अच्छा? मैं अपन जिनगी संवार नहीं सकों, ते नारी के जिनगी कइसे संवारहूँ माँ? ते का नारी के गला में हार डाल सकथस रे कनवा? तोर तो सारी आँखी कान हा पोचई पारे हावे, लेकिन आज मैं अपन हाथ से इही नारी के गला में हार डलवा रे आंधो। चलो। जल से पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी, क्रोध अग्नि से तेज है, कलंक काजल से काली। सरदार, हाँ, माँ। आज एक नारी ला मैं तोर हाथ में दान करत हूँ। आज जब तक कोई भी नारी के मांग में अगर सिंदूर नहीं है ना, वो नारी अधूरा है सूरदास। आज तहूँ ला अपन हाथ से इही नारी के मांग में तोला सिंदूर डाले बर लगही। नहीं महतारी। कहाँ जात हस? नहीं दाई। कहाँ जात हस? नहीं माँ। नहीं दाई। नहीं माँ। नहीं माँ, अइसे गलती मत कर माँ, अइसे गलती नहीं कामा करते। चुपचाप अंधवा के हाथ से मांग भरा ले रे दुष्टुती। नहीं भौजी। आज के बाद ये तोर धर्म पत्नी बन। नहीं माँ। चल डला, कहानी डला बे, चल। नहीं। ला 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 ला। आज के बाद रे सूरदास, ए नारी तोर धर्म पत्नी, अउ आज के बाद रे दुष्टिन, ये अंधवा तोर धर्म पति। अगर ये अंधवा तोर पति ला कोई भी जगह में छोड़ के घर में कोई दोबारा आवे, ते अपन मरे महतारी के ते मार खा ले। ये अंधवा ला धर अउ जा कोई जगह झपा के मर जाहू। ले कोई जगह गाड़ी मोटर दिखी, आगू में जाके सूत जाहू। चल धर, चल अंधवा ला धर अउ निकाल घर ले। चल अंधवा ला धर घर से। ये सीधे गली से। दोबारा ये घर में आबे तोर मरे दाई के मार। अउ कहूँ रे अंधवा, दोबारा ये घर में आए के प्रयास करबे तो सोच। कबीरा जब हम पैदा हुए, जग हंसे हमरो। ऐसे करनी करे चलो, हम हंसे जग रोय। ते कोन हस भाई? ये गरीब अंधवा ला छोड़ के चले जा भाई। ते कइसे गोठियाथस जी? नहीं जी, ये तो दुनिया में आज मोर दाई नहीं हे ना बाप नहीं हे। आज महतारी ह तोर हाथ धरा दिस। आज मैं तोला छोड़ के कहाँ जाहूँ जी? नहीं भाई, मैं अपन पेट ए दुनिया से भीख मांग मांग के भरथों भाई। त मैं तोर पेट ला कइसे भरहूं भाई? नहीं जी, अगर ते मोला अपन संग में नहीं लेगबे ना, आज मैं कहाँ से जाके अपन आत्महत्या नहीं भाई, आत्महत्या करना पाप होथे भाई। अउ आज ते ओ पाप के मोला भागीदार बनाना चाहत हस। आज ते गरीब अंधवा बर अपन प्राण दे बर तैयार हस, लेकिन तोर नाम का हे भाई? मोर तो नाम राधिका हे जी। राधिका? हाँ जी। सुनत हस राधिका, ये दुनिया में ना मोर दाई बाप हे राधिका, ना तोर दाई बाप हे राधिका। ये दुनिया में कोनो जगह जाके रो रो के अपन प्राण दे देबो, लेकिन कोनो पूछइया नहीं हे राधिका। हाँ जी। कोनो पूछइया नहीं हे राधिका। चल राधिका, कोनो जगह जाके भीख मांग के अपन पेट ला भर लेबो राधिका। चल राधिका। चल जी। चल राधिका। को राधिका बेटा? हाँ पटेल बाबा। आज रोत रोत गली में घूमत हस, अइसे कौन सी विपत्ति आगे राधिका बेटा? पटेल बाबा। हाँ बेटा। आज महतारी समान आज मोला छोटे के बड़े करिस, आज मोला मार पीट के घर से बाहर निकाल दिस पटेल बाबा। कोन, तोर भौजी हे? हाँ पटेल बाबा। अइसे ते कौन से बहुत बड़े गलत काम कर डरेस राधिका, जेमे कि तोर भौजी ह तोला मार पीट के घर ले बाहिर निकाल दिस? पटेल बाबा। हाँ बेटा। मैं तो बचपन ले माँ संतोषी के पूजा करके प्रसाद लानत रहेंव पटेल बाबा। हाँ बेटा। वो प्रसाद ला लाबे बेटी कहिके कहत रहिस पटेल बाबा। हाँ। आज ते मंदिर नहीं जास रे हत्यारिन कथे। हाँ। आज ते मोर बर प्रसाद नहीं, मोर बर जहर लानथस कहिके लात मार दिस पटेल बाबा। ये तो बहुत बड़े अन्याय करिस राधिका। कोन जनी तोर भौजी हे अइसे कौन सी करम करे होही? हमर गांव में आए ओला 15 से 20 साल होगे दाई हो, आज ओकर कोख में बाल बच्चा नहीं हे। बाल बच्चा के समान अपन ननंद अउ देवर ल रखे रहिसे। आज ये लइका मन ला अतिक बड़े बढ़ा के मार पीट के घर ले बाहिर निकाल दिस। एकर जैसन नारी ला कोई जगह में जाके फांसी लगा के मर जाना चाहिए। सुनत हस राधिका? हाँ पटेल बाबा। एक बार जात कहाँ हस बेटा? पटेल बाबा। हाँ बेटा। कोई मेर जाके भीख मांग के अपन पति के पेट भरहूँ पटेल बाबा। नहीं राधिका, अइसे मत कर बेटी। पटेल बाबा। का होइस, तोर भौजी तोला मार के घर ले बाहिर निकाल दिस? आज महूँ ये गांव के सियान होथों राधिका, आज ते मोर संग में चल, मैं जइसे खाहूँ वइसे तोला खवाहूँ राधिका। नहीं पटेल बाबा। हाँ बेटा। हमन तोर संग नहीं जान पटेल बाबा। अइसे ते मोर संग में काबर नहीं जास राधिका? पटेल बाबा। हाँ। आज ये घर में अइसन हाल हे, आज वो घर में हाल आय, पटेल नहीं लगी पटेल बाबा। कोई बात नहीं हे राधिका, अगर तोर भौजी ह मोर ऊपर कोई लांछन लगई दिही, कोई आरोप लगई दिही, ओला मैं सहन करे बर तैयार हों बेटी, बाकी तुहर मन के दुख, तुहर मन के तकलीफ ल नहीं देख सकों राधिका। नहीं पटेल बाबा। आज तुमन जिद मत करो अउ मोर संग में चलो। चल बेटा सूरदास, मोर संग में चल। नहीं बाबा। हाँ बेटा। बाबा। हाँ। हम ए दुनिया में जाके भीख मांग के अपन पेट ल भर लेबो बाबा। हाँ बेटा। लेकिन काकरो ऊपर बोझा नहीं बनन बाबा। सुनत हस सूरदास? हाँ बाबा। आज ते कहत हस दुनिया में जाके का कर सकथे, ओला मैं देख लेहूँ। चल बेटा। नहीं पटेल बाबा। हाँ बेटा। अतिक जिद ते काबर करथस पटेल बाबा? हमन तोर संग नहीं जान पटेल बाबा। वाह राधिका। हाँ पटेल बाबा। अतिक तुमन ला मनात हों, समझात हों तो पर भी मोर बात ला नइ मानत हो बेटी। सुनत हस राधिका? हाँ पटेल बाबा। इही ला का कहे गे हे बेटी? हाँ बाबा। भुगतो रे नर करम बिहारा, हरि को दोष न देहु गवारा कथे बेटी। जो करम में लिखाय हे राधिका, ओला तो भोगेच बर पड़ही बेटी। हाँ पटेल बाबा। होनी तो होके रहे, अनहोनी ना होय, जाको राखे साइयां, मार सके ना कोय कथे बेटा। जो होना हे, ओ होके रही राधिका। जेन ला भगवान रखही, ओला मारही कोन? अउ जेन ला भगवान मारही, ओला बचाही कोन राधिका? हाँ पटेल बाबा। सुनत हस राधिका? हाँ बाबा। इही ला का कहे गे हे बेटी? हाँ पटेल बाबा। कइसे कइसे रंग मा रंगे तैं संसार ला। हाय गा विधाता कोन पाही तोर पार ला। हाय गा विधाता कोन पाही तोर पार ला। कइसे कइसे रंग मा रंगे संसार ला, कइसे कइसे रंग मा रंगे संसार ला। हाय गा विधाता कोन पाही तोर पार ला, हाय गा विधाता कोन पाही तोर पार ला। कइसे कइसे रंग मा, कइसे कइसे रंग मा, कइसे कइसे रंग मा रंगे संसार ला। हाय गा विधाता कोन पाही तोर पार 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 ला। सुनत हस राधिका? हाँ पटेल बाबा। इही ला का कहे गे हे बेटी? हाँ बाबा। जिनगी हे वरदान प्रभु के, हंस के जिए ला पड़ही। भक्त प्रहलाद अउ मीरा जइसे, जहर ला घलो पिए ला पड़ही। सुनत हस राधिका? हाँ पटेल बाबा। आज तुमन अतिक मना समझात हों, तो पर भी मोर बात ला नइ मानत हो बेटा। बाकी ये हमर भारत देश हे छत्तीसगढ़, अतिक गिरे हाल में नइ हे राधिका। जेमे कि कोई भी कोना में जाबे, तोला 1 रुपया पइसा, एक मुट्ठी चावल नइ मिलही, अइसे वाला बात नइ हे राधिका। हाँ पटेल बाबा। आज ते दुनिया में जाके अपन जिंदगी ला चला लेबे, बाकी तोर भौजी के घर में दोबारा मत जाबे बेटी। नइ जान पटेल बाबा। आज तोला तोर भौजी ह अइसने मार पीट के घर ले बहिर निकाले हे बेटा। काली के दिन में ते ओकर घर में जाबे राधिका, तोर जान ला घलो ले लिही राधिका। हाँ पटेल बाबा। एखर सेती ते दुनिया में जाके अपन जिंदगी ला चला लेबे, बाकी ओकर घर में दोबारा मत जाबे बेटा। नइ जान पटेल बाबा। देखत हो दाई दीदी हो, आज लइका मन तुहर अंगना, तुहर डेरोठी में आवत हे दाई हो, तुहर से जइसे भी बन जही, ए लइका मन ला दान करे के प्रयास करहू महतारी हो। अइसे तो ए सियान के कर्तव्य नो हे लइका मन ला गलत रास्ता देखाय के, बाकी ए लइका मन मोर बात ला मानबे नइ करत हे, मोर दिखाए हुए रास्ता में चलबे नइ करत हे। इकर बर अउ कोई रास्ता नइ हे दाई हो, तुहर से जो भी बन जाए, ए लइका मन ला दान करे के प्रयास करहू महतारी हो, जो भी बन जाए दाई हो, एमन ला दान दे के प्रयास करहू महतारी हो। राधिका। हाँ जी। चल राधिका। ए ले बेटा। हाँ बाबा। आज तुमन दुनिया में जाके भीख मांग के अपन जिंदगी ला चला लुहू, बाकी ओ नारी के घर में दोबारा मत जाहू बेटा। हाँ बाबा। जा बेटा, जा। सुनत हस राधिका? हाँ स्वामी। आज अगर ए दुनिया में मोर दाई बाप जिंदा रहतिन राधिका, हाँ जी। त मोला आजा बेटा कहिके अपन पास बुला लेतिन राधिका। हाँ जी। मोला आजा बेटा कहिके अपन संग म खाना खवातिन राधिका। हाँ स्वामी। माँ, आजा महतारी। जनम देवइया दाई मर गे, आंचल मा कोन छुपाही मोला। आजा बेटा, आजा लला। कहिके कोन बुलाही मोला। आजा बेटा, आजा लाला। कहिके कोन बुलाही मोला। भूखन लागन रहिए आजा महतारी। तैं हर मोला खवावस वो। तैं भले रो रो रहि जावस, फेर मोला नइ रोवावस वो। आजा महतारी। आज घलो रोवत हों दाई, आजा मोर महतारी। तैं तो मिल गे माटी म माँ, अउ कब आही अब मोर पारी। तैं तो मिल गे माटी म माँ, अउ कब आही अब मोर पारी। तैं मोला बता दे दाई, मोर का कसूर हे। तैं मोला बता दे दाई, मोर का कसूर हे। कोई अंधरा कहिके बुलाथे मोला, कोई लंगड़ा कहिके बुलाथे मोला, कोई अंधरा कहिके बुलाथे मोला, कोई लंगड़ा कहिके बुलाथे मोला। तैं मोला बता दे दाई, मोर का कसूर हे। तैं मोला बता दे मइया, मोर का कसूर हे। राधिका, हमन ये भीख मांगत मांगत कोन सा गली, कोन सा शहर में आ गे राधिका। चल राधिका, आगू डहान जाके भीख मांग लेथन राधिका। चल जी। भीख दे दे दाई मोला। अंधवा पसारे हाथ वो, तुम्हर बर अंजोर बर, सबर दिन रात वो। भीख दे दे दाई मोला, अंधवा पसारे हाथ वो, तुहर बर अंजोर मोर बर सबर दिन रात वो। माँ, आजा महतारी। दाई, आजा माँ। कोनो देथे पानी पसिया, कोनो देथे भात वो। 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 कोनो देथे गारी गल्ला, कोनो देथे गारी गल्ला, कोनो मारे लात वो, कोनो मारे लात वो। भीख दे न दाई मोला, अंधवा पसारे हाथ वो। तुहर बर अंजोर मोर बर सबर दिन रात वो। तुहर बर अंजोर मोर बर सबर दिन दिन रात वो। राधिका। हाँ स्वामी। मोला प्यास लगत हे राधिका, ते मोर बर पानी ला ले राधिका। स्वामी, मैं आज तोर बर कहाँ से पानी खोज के लाहूँ स्वामी? ये तो जंगल जंगल झाड़ी दिखत हे स्वामी। नहीं राधिका, ते मोर बर कोनो जगह ले पानी खोज के ला ले राधिका, नहीं तो प्यास के कारण मोर प्राण निकल जही राधिका। स्वामी। हाँ राधिका। मोर आज ले ये छाँव में बैठे रहबे स्वामी, ये जगह ले कोई जगह मत जाबे स्वामी। राधिका। मैं तोर बर पानी खोज के लावत हूँ स्वामी। सुनत हस राधिका? हाँ स्वामी। जाए बर जात हस राधिका? हाँ। लेकिन जल्दी आ जाबे राधिका। हाँ जी। जल्दी आ जाबे राधिका। मैं जल्दी आत हूँ स्वामी। वाह माँ, आज मैं तोर अंगना तोर दुआरी में वापस आत हूँ माँ। माँ, आज मोला एक लोटा पानी दे देबे माँ। आज मोला एक लोटा पानी दे देबे भौजी। भौजी, ए भौजी। त तोला अउ का चीज कमी पड़े हे वा? मार वो भौजी, भौजी कस चिल्लाथस। माँ। का होगे? मोला एक लोटा पानी दे दे भौजी। तोला एक लोटा पानी? काकर बर मांगे बर हस रे? माँ, आज मोर पति ह पानी पियास के मारे तड़पत हे भौजी। तोर पति हर पानी पिए बर तड़पत हे? हाँ माँ। ओए अंधवा ला तो ये दे तरिया दिखत हे, तेमा लेके ढेके तो पानी। माँ, ते कइसे गोठियाथस माँ? नोनी, आज ये घर में ते एक लोटा पानी मांगे बर हस, एक लोटा पानी जरूर मिलही, लेकिन एक शर्त में। माँ, मोला तोर कोई भी शर्त मंजूर हे माँ। तोला कोई भी शर्त मंजूर हे? हाँ माँ। त कान खोल के सुन, अगर तोला घर में एक लोटा पानी के जरूरत हे,